रे मारे रे सा। असां जिंदगी संगिन छितिन ते लुटेर सुबुह जा उदास पाछा गुलन जी मौसम कलियूं न आंदियूं बहार आंदा पुटन जलाशा जॾहिं बरंगत चढ़ी गुलल ते गुली थदेरी हवा रखण जी बचन जा सुडका बचन जा सुडका सुडका बचन जा सुडका उठा मंडल में मिली बिशारत घरन जलन जी उड़ाए झूपा वयूं के आंधियूं तने जो कख भी मिलियो न कख सां पिटन पहाड़ियूं पलांद वारियो मलीन चेहरा घरन जी रख सां उन्हनि दिल रुकल सदा को थोरो ध्यान वाली जनाब थींदो शहीद जो रत चवे तो कातिल फुड़े फुड़े जो हिसाब अज जो को मजलूमन सां गॾु आहे वो मखदूम बिलावल जो किरदार आहे ऐं जेको ज़ालिम ऐं जाबिर आहे वो अज बि अरवान आहे सचन जी सरकश अडोल छाती झुरी सघे थी झुकी न सघंदी सदाकतन जे सिजन जी टांडी अव्हां जी अख में बुरी सघे थी चिबन जे मुंह में थदी चांडोकी भरे थी मिर्चूं भले त भरजन सुहायन जो इताई सरजस मटी तो चंदा भले मच्छरजन अव्हां बि पंहिंजूं तलूं विड़ायो ॾिसूं अव्हां जा हवेलियूं थाणा अव्हां जा फटका अव्हां जा पुतरा नवां के माणा नवां के टाणा असांजी मोकल था त करिया सुभाणे जेकी अव्हां खां सहजे इएं न थे जो सुभाणे तुंहिंजो उघाड़ो लाशो घटिन में रहिजे गलिन में रहिजे कुतन जे अॻियां गिझुन जे वॻियां ख्वार ॾाढो ख़राब थींदो शहीद जो रत चवे तो कातिल फुड़े फुड़े जो हिसाब हर शाम लहू सा होलियूं
जूं वेचारन जूं बकरारन जूं शेरन साचा छाणो सीनन ते बंदूक ताणो पटपटल दे बड़े खे फाड़ो शहर मोड़ो छो इन जू असा जो जोड़ो छो मुंह सजे तो खे पर भटकल रूह